संगवारी हो, ये आप मन के कमेंट के जवाब दे बर तैयार हो गए एकदम अच्छा तरीका से। अउ तैयार होए के बाद में जात हवे छत, छत में जाकर आप मन के जितना भी कमेंट है तेला पढ़ पढ़ के ही बताही। मैं यहाँ कैमरा ल धरे रहूँ पीछू डाल। छत के ऊपर चघत हवे है ये हमर घर के, त एकर ऊपर में जाकर आप मन बर वीडियो बनाबो कि का है, कमेंट ल पढ़ के बताही आज। ठीक है, आप मन बार बार पूछथो कि कौन गाँव के हरो, तोर ससुराल कौन गाँव के, तोर मइके कौन गाँव के, तोर घर में फैमिली कौन कौन है, ऐसे करके पूछथे। तो ओकरे आप मन के आज जवाब देने वाला है। तो हमर चैनल ला जल्दी से जल्दी सब्सक्राइब कर दो, नया हो ता अउ पुराना हो ता, अरे यार, लाइक कर दो का, ठीक है। तो लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो, अउ कुछ नहीं करना है आप मन ला, ठीक है। अंत तक वीडियो देखना। तो ये गोबर्री है, खा पी के आ गए हवे, मोर सांस भर के बोलत बोलत। त संगवारी हो, ये दे मैं हरों, अउ ये हमर बाई हरे, अउ ये हमर छत हरे, ठीक है। त आज हमन ह आप मन ला कमेंट के जवाब देने वाला हन, अउ यहू ह उही जवाब मैं ह तो फिर हर सवाल पूछे हो ते मन ला मैं पढ़हूँ, अउ ये ह देही, ठीक है संगवारी हो। त बने रहो ब्लॉग में, ठीक। त चलथन ओकर तनी। चलना था। जय जोहार संगवारी हो, हमर वीडियो में आप मन के स्वागत हे। अउ आप मन कमेंट करत हो कि बार बार तोर मइके में, तोर मइके कौन गाँव ए, तोर ससुराल कौन गाँव ए। अउ आप मन ये भी कमेंट करे हो कि तोर, काय कहिथे, तोर फैमिली में के झन हे मइके में, अउ यहाँ ससुराल में के झन हे, अउ तुमन सतनामी हरव कि नहीं, ये सब के कमेंट के जवाब हमन आज देंगे। यही वाले वीडियो में आज हमन कमेंट के जवाब देंगे। अउ ये वीडियो ला अंत तक देख। संगवारी हो, अब वीडियो स्टार्ट करथन हमन ह। अउ वो तो बोल डरिस, वो ह थोड़ा झिझकत रहिस हे, तेकर कारण अब मैं बोलत हूँ, ठीक है। तो आज आप मन के कमेंट के पूरा जवाब देबो, तो कमेंट के पूरा जवाब दे बर मैं बैठत हूँ एकर तीर। अउ आप मन के त जो सवाल है, पहला सवाल संगवारी हो, तो वो है सवाल कि तुमन कौन गाँव रहिथो। त संगवारी हो, हम दोनों कोई रहिथन, काचरी। ये बताइए, ये बताइए, बता। काचरी। हाँ, त ये ह रहिथे, खैरागढ़ के पास में। त हमन ह रहिथन काचरी गांव में, जो खैरागढ़ के पास हवे, अउ पास में फेमस गांव भी है ढिमकुआ। त हमन रहिथन संगवारी हो काचरी, ठीक है। त आप मन टिक लगा लो कि काचरी करके। अउ ये जो प्रश्न है, तेला बहुत झन ह पूछिस हे, ओला मैं स्क्रीन में दिखाना चाहत हूँ अभी। त 1 मिनट के लिए मौन धारण कर लेथन, ठीक है। त संगवारी हो, दूसरा सवाल ये है कि तुमन घर में कौन कौन है, ऐसे करके घेरी बेरी सवाल पूछना, ऐसे करके कहाथे भोजराम चौधरी भाई है, ठीक है। अउ एक झन अउ का पूछिस मोला, तुमन रोज वीडियो काबर नहीं डालो, ऐसे करके। त संगवारी हो, हमन रोज वीडियो एकर सेती नहीं डालन, काबर कि हमू ह ना खेत खार जाथन, त हमन ला टाइम नहीं मिल पाए, तेकर वजह से हमन ह नहीं बना पान। काय ला? वीडियो। हाँ, त हमन वीडियो नहीं बना पान, वही सब खेत खार जाथन तेकर वजह से। अउ आथन तहान बस काम धाम घर के करत रथन। जब हमन ला टाइम मिलथे तभे वीडियो बनाथन। त संगवारी हो, ज़्यादा इंतजार मत करे करो, हमन वीडियो बनाते रहबो आप मन बर, रोज डाले के कोशिश करबो संगवारी हो, जब हमर काम खत्म हो जइता, ठीक है। त संगवारी हो, ये आप मन के सवाल रहिस हे कि तुमन कौन कौन रही तोर परिवार में, ऐसे करके। अउ दूसरा सवाल ये रहिस हे कि आप मन रोज वीडियो काबर नहीं डालो, तो ये हमन काम के कारण वीडियो नहीं डाल पाथन। अउ ये का कहिथे, अउ एक ठन सवाल है कि तुहर फैमिली में कौन कौन है। त हमर फैमिली में हमन होथन सात झन, जो अभी शादी होइस तेकर बाद, नहीं पहली हमन पाँच झन रहत रहेन, ठीक है। त ओमे है मोर पापा मम्मी आए, ठीक है, अउ हमन दोनों कोई, ओकर बाद में मोर छोटे भाई, जोला आप मन देखेच होहू अजीब जानवर के नाम से ब्लॉग में, ठीक है। अउ एक ठन है, अउ हमर भैया अउ भाभी, त वो मन ह अभी तीजा गे हे, हमर भाभी ह, अउ भैया ह थोड़ा घूमे ल गए, ठीक है। त ये रहिस आप मन के दूसरा सवाल अउ तीसरा सवाल दोनों साथ में। अउ ये अउ सवाल मैं खोजत जात हूँ कमेंट ला पढ़ पढ़ के, त आप मन ला बताहूँ, ठीक है। तो आप मन के सवाल के जवाब बने रहो ब्लॉग में, देखत रहो। अउ हे संगवारी हो, तीसरा सवाल कि तोर ससुराल कौन गांव हरे भाई, एला पूछे रहिस दुर्गेश्वरी एंड जीतू व्लॉग। त दीदी, हमर मन, मोर ससुराल हवे पासल खैरा, अउ एकर मइके हे पासल खैरा, ठीक है, अउ एकर ससुराल है कांचरी। त मोर का गांव है कांचरी, अउ एकर ससुराल है कांचरी, ठीक है दीदी। त आप ह जरूर देखू, त हमला मया दुलार दुहू ये वीडियो में। अउ दूसरा, अउ कोन ले पूछिस हे, टिंकल गहिरवार या फिर और कुछ पूछिस मोला कि आप मन सतनामी हरो का? त संगवारी हो, हमन ह सतनामी हरन दोनों कोई नहीं। त हमन सतनामीच हरन, अउ हमर का बताबो, हमन सतनामीच हरन संगवारी हो, ठीक है। अउ एक कमेंट में पढ़त हूँ मैं, तब बताहूँ। त अउ सवाल आए रहिस, तेला ये ह जानथे, अउ यही बताही, मैं एकर डहन कैमरा ल करत हूँ, ठीक है। त अउ सवाल आए रहिस कथे, ले बता, काय सवाल आए रहिस? कि तुमन एके कास्ट हरो का, ऐसे करके। त हाँ, हमन एके कास्ट हरन। अउ तोहर उम्र कतना है करके पूछिस हे, त मोर 23 साल है अउ एकर 24 साल है। मोरे 24 साल है अउ एकर 23 साल है। हमन एके कास्ट हरन संगवारी हो, त ये सवाल आप मन के हवे, ठीक है, कि कते कते कास्ट हरो ऐसे करके, त हमन ह एके कास्ट के ही हरन, अउ ओकरे वजह से रिलेशन बहुत दिन के रहिसे, अउ ओकरे वजह से हमर मन के शादी होए, अउ लव स्टोरी बहुत धुरिया है, त आप मन ला बता नहीं पान हमन ह, अउ बताबो ऐसे पार्ट पार्ट बना बना के धीरे धीरे, अब टाइम मिलही त हमला मिल नहीं पात है, त अउ ना, यहू सतनामी, महू सतनामी। ठीक है, अउ एकर 23 साल है, मोर 24 साल है, अउ उसने हवे आधार कार्ड में घलो, अउ इसनो में घलो। एला पूछे रहो कि एकर बहिनी के झन है, ऐसे करके, त यही बताही एकर बहिनी के झन है। अउ शादी उदी करे बर आप मन ला लड़की चाही, त जरूर मिल सकले, लेकिन सतनामी कास्ट के, ठीक है। त सतनामी कास्ट के आप मन ला मिल जाही लड़की, एकर बहिनी मन खाली होही एक आध झन। हाँ, नहीं है। एकर बहिनी मन खाली होही एक आध झन। त एकर बहिनी मिल जाही आप मन ला, ठीक है, देख ले रहो। त ये बताही एकर बहिनी के झन है तेला। चल बता, तोर बहिनी के झन है? हमन चार बहिनी हन, अउ मैं सबले छोटे हूँ, अउ एक भाई है। सबके शादी हो गए है, अउ मैं लास्ट रहे हूँ, त अभी हमर शादी 4 महीना होत हे। हाँ, त एला सिखाए पढ़ाए असन है, वैसने गुठियाथे। एकर हेला मत ही करहू। ठीक है संगवारी हो, त आज के जो वीडियो हे ते बस इतना ही। त वीडियो ला जरूर सब्सक्राइब, अरे, लाइक कर दुहू, ठीक है। त जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ सवाल के आप मन ला जवाब देते रहिबो हमन ह ये चैनल में। कमेंट करते रहो। कमेंट करते रहो।